गोवर्धन विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, संत शिरोमणी सेवालाल महाराज की, गुरुवर्य प्रेमदास महाराज की। गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला। गोपाला रे गोपाला देवकी नंदन गोपाला। गोपाला रे गोपाला देवकी नंदन गोपाला। चराचर मा वास करेवाळ आदिमाया शक्ति, जगद्गुरु श्री संत शिरोमणि सेवालाल महाराज, मठाधिपति ब्रह्मचर्य सद्गुरु भगवान बाबाजी, अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर प्रेमदासजी महाराज, ओज प्रमाण आज हमारे मातोश्री कासाबाई भाऊसिंग राठोड, स्वर्गवास वेगी मातोश्री, ओना 7 दन वेगे। राठोड परिवारेना अतिशय दुःख वेगो, दुःखेरो डोंगर कोसळगो। मातोश्रीर जे छाया वेती ती, जे ममता वेती ती, हाऊ गमागी आज। 7 दन वेगे गमागी जेना। आणि ई सारी कुटुंब पोरको वेगो। असे विचारती वो निमित्तेती आज ई दुखेर माई, दुखेरे निमित्तेती, दुखेर माई सुख व, गोडवा व, निर्माण व, असे प्रकारेरो ते मातोश्रीन एक जन्म आछो मळ। वो विचारेती भगवानेरो नामस्मरण, भगवानेरो चिंतन, भगवानेरो भजन लेणे माय छ। आज 7 दन वेगे, उजी 5-6 दन बाकी छ, तर सारखो कार्यक्रम रेवाळो छ, भगवानेरो चिंतन रेवाळो छ। आणि वो निमित्तेती आज हमारे शेषराव महाराज तपोवन, जबरसिंग महाराज, हरिभक्त परायण जबरसिंग महाराज, ओज प्रमाण ये सारी जे मंडळ छ, ई सारी नगरवासी लोक आता हजर वेगे भाईयो। आणि सूत्रेर दोरी प्रभु परमात्मार हातेर माई छ, आपणे हातेर माई काई छेनी। परंतु एक चिंतन, भगवानेर नामस्मरण, नंगारा थाळीरे निमतेती भजन करतानी ओर चिंतन करा, भगवानेन धावा करा की प्रभु परमात्मा, एक जीवात्मा तार द्वारेर माई आय छ। एन आछो एक जागा मळ, चिरकाळ एक शांती मळ, असे विचारेती कार्यक्रमेन सुरुवात करू छूं। जेरे संग बुद्धी छ, बुद्धीर दाता छ, वही जगत जननी मातोश्री सरस्वती याडीरो धावा करते हुए कार्यक्रमेन आपण सुरुवात करा। बास रे माता, करू रे। करतानी तार नामेर एक धावा करूचू। ई बुद्धीर एक तारे समू एक दकान छ। आणि वो दकाने माईती सद्बुद्धी द, सद्विचार द, सत्प्रेरणा द। हाई खातो तार समू छ करतानी मातोश्री, तार नामेरो स्तवन करेचा, धावा करेचा, प्रार्थना करेचा। तारे बिना वाणी चालेनी। वैखरी, मध्यमा, पश्यंती, परा, अशा प्रकारे चार वाणी छ। वैखरी वाणीती हम बोलरेचा मातोश्री। आणि वाणी तार हातेर माई छ। ई दकान तारे कन छ, करतानी तार धावा करेचा, प्रार्थना करेचा की एरमाई आजो। अतराच कोनी, झांज, नंगारा, थाळी तार हुकमे शिवाय चालेनी, तार सही शिवाय वात वेनी। करतानी मातोश्री सद्बुद्धी द, सद्विचार द, एरमाई प्रेरणा दे द, प्रेरणा। अतराच नव्हे, ज्ञान ध्यान मन ज्ञान आणि ध्यान ई काहीच कळेनी, का की हम अल्पमतीर लोक छा, अल्पमतीर लोक छा। बुद्धी तारे सामू छ, परमार्थे सामू मन वळेनी नव्हे, तारे शिवाय छेनी ढळेनी, वेळा चलेगी पुन्हा मळेनी। आजेर जे वेळ छ ई सवार मळेवाळ छेनी। हा, घड़ी में घड़ी 360 घड़ी, कोई घड़ी में राम तो कोई घड़ी में पत्थर। तो रामेर जे घड़ी छ मेरे भाइयो, हाव मानवेनच कळच, आणि हाव घड़ी सवार मळ जाय, ई हमनेन काई वरो गॅरंटी छेनी, भरोसो छेनी। करतानी मातोश्री, तार प्रार्थना छ, तार प्रार्थना। माता याडी संपत्ती छ, अल्प बुद्धीर हमारो जीवन छ, करताय साधु संत के लागे कोनी, हे मातोश्री, तार एक धावा कररे छा, सद्बुद्धि द, सद्विचार द, बोले शक्ती तार माई छ, बोलायवाळ शक्ती तार माई छ, हम तो एक निमित्त छा, निमित्त छा, परंतु सूत्रधारी, सूत्रधारी, ई तू सारी जगेरो मालकण छी, जगेर मालकण छी, तारेस कन सारी धागा दोरा छ, करताय तार धावा कररे छा, अल्पमती तोन हाक मारे छा, हाक। असे विचारेती मूळ मुद्दा आपणो, मातोश्री याडी चलेगी, कासाबाई चलेगी, आणि वन ओरे जीवात्माने एक श्रद्धांजली करताने आपण भगवानेर प्रार्थना करा के प्रभु परमात्मा की खरोखरच सांभळा रे केरो प्रेम पुकारा। सांभळा रे केरो प्रेम पुकारा। मूर्ती चलेगी, कीर्ती वेगी, ईश्वरेरो खेळ छ। चार दनेरे बाजारेमा थोडा दनेरो मेळ छ। अन सांभळा रे। मूर्ती चलेगी, कीर्ती वेगी, ईश्वरेरो खेळ छ। चार दनेरे बाजारेमा थोडा दनेरो मेळ छ। अन मान बडा रे। याडीर मूर्ती चलेगी। कसा याडीर मूर्ती चलेगी, परंतु मूर्ती चलेगी, देह चलेगो, नाशिवंत देह छ, चलेगो, परंतु कीर्तीरे रूपेती ओर आठवण शिल्लक रेगी, ओरो नाम शिल्लक रेगो, ओर विचार शिल्लक रेगो, ओर वागणूक शिल्लक रेगी। करतानी प्रभु परमात्मा घर परिवार नात्या पोता बोंदून मोठो दुःख छ। जन्मेवाळे कन करारनामा ऊ ब्रह्मदेवेरो लेख छ। अन सांभळा रे। घर परिवार नात्या पोता बोंदून मोठो दुःख छ। जन्मेवाळे कन करारनामा ऊ ब्रह्मदेवेरो लेख छ। अन सांभळा हो। मेरे भाइयों, अबार जे शेषराव महाराज भजन बोलो, याडीर एक माया करन बोलो, माया, याडीर माया वस रच, याडीर माया वस रच। अन प्रेमदासजी बापू से बात एकच बात के लागो, माया बापू खूप रडाड, मायार आसरू टळेनी। आहो। माया। ई जे आबार जे वर्णन हो शेषराव महाराजेर मुखेर माईती, हो मायारो वर्णन हो, याडीरो, याडीरो प्रेम, याडीरो माया, याडीरो जिव्हाळा, येरो वर्णन हो। अन बापू के लागो येच वातेन, माया तो बापू खूप रडाड, मायार आसरू टळेनी। आहो। धरती आसमान एक करला, चलेगी वस्तु मळेनी। आहो। अन मान भडा रे। मायार आसरू टळेनी, मायार आसरू टळेनी। मेरे भाइयों, ओर नाम छ माया, माया बड़ी चोरटी फास लेके बैठी, सदरे देनी एर माईती, एर माईती, मेरे भाइयों, ई प्रेम छ, ई जिव्हाळा छ, आणि जिव्हाळार माई मेरे भाइयों, ओ प्रेमेर आसरू, जिव्हाळार आसरू, टाळेती टळेनी, थांबेती थमायवाळ छेनी, थमायवाळ। आजे ओ बनावो वन नक्की मरण छ। रुंगळा नंदी नाला ये समुद्रेमा विलीन छ। अन सांभळा रे। अरे आजे ओ बलावो वन नक्की मरण छ। रुंगळी नंदी नाला ये समुद्रेर माई विलीन छ। वाह भाई वाह। अन सांभळा हो। हे मान भडा रे। आछो बलावो, ई बात सिलक रे जावच। आछेनी मरण छ, भलानी मरण छ, मेरे भाइयो। परंतु जे सत्य वात छ, आछ वात छ, आछ शिल्लक रच, आणि भला छ, ऊ शिल्लक रच। परंतु आछे मातेती कीर्ती वडच, कीर्ती। कीर्तीरे रूपेती मनक्या जीवंत रच, जीवंत। करणी जीवनेम करी जाय चोख। काई कला के प्रेमदास बापू एके वाक्य माई, करणी जीवनेम करी जाय चोख, मरेर बादेम हारदा करी जाय लोक, तार कीर्ती जगेमा वकिये वानो वान। असो काहीतरी कार्य कर, कार्य। असो काहीतरी कर्म कर, कर्म। आणि हमारे याडी हातेर माईती वसो काही कर्म घडोच, करतानी सारी सुख सोहळा, करतानी यात्रा बोलो सारी, मेरे भाइयो, ई आनंद वातावरण उरो दुखेर परिवारे प्रिया, डोंगर कोसळगो, परंतु भगवानेर नामेरे गजर वेरोच ओ नामेती, गजर ओ नामेती। करतानी के लागे, समजतानी दुख पचाणो बेटा बोडी भेन भाई। आये जको सामिल वेरे चा तमारे दुखेरे माई। अन माना भला रे। समजतानी दुख पचाणू बेटा बोडी भेन भाई। वा वा। आये जको सामिल वेरे चा तमारे दुखेरे माई। वा। अन मान भला हो। समजतानी दुख पचाणू। मेरे भाइयो, हा, ई असो जे दुख छ, मरवेरो जे दुख छ, ई दुनियार माई कती छेनी, जगेर पृथ्वी पर अतरा दुख दुसरो कोणसो मोटो छेनी। करतानी संत के लागे, आणि जन्म सरीको आनंद छेनी। जन्मेर बादेर माई आनंद वेजावच, आनंद वेजावच, आणि जायेर बादेर माई दुख वेजावच, असो दुख दुसरो कोणसी छेनी। हा, आणि ऊ दुख हमारे राठोड परिवार प्रिया छ। करतानी भगवानेन प्रार्थना चालरी छ, देवेन प्रार्थना। ये भजनेर संदर्भेर माई हमारे याडीरो मोटो बेटा रतन भाऊसिंग राठोड एनूर सामुती 101 रुपया सप्रेम भेट। दुसरे नंबरवर बेटा उत्तम भाऊसिंग राठोड एनूर सामुती 101 रुपया। पोतो ज्ञानेश्वर सुंदर राठोड एनूर सामुती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट छ। छगन गोवर्धन राठोड ए भाऊ सामुती 21 रुपया। शेषराव बाबू चव्हाण ए भाऊ सामुती 21 रुपया। वसंत भानुदास चव्हाण एनूर सामुती 21 रुपया। आसाराम धुमा चव्हाण एनूर सामुती 21 रुपया। आणि गणेश देवसिंग राठोड एनूर सामुती सुद्धा हमारे मंडळीन 21 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। अतराच कोनी, सुखदेव श्यामा चव्हाण ए मामा सामुती हमारे मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। सणा भडा रे। करतानी मेरे भाइयो, हाई दुःख परिवार छ, दुःखेरो परिवार छ। शेवटेर वाक्य माई प्रेमदास बापू के लागो, लार देखो आंग चालो, मनेम रे दो धीरा। वा वा। जन्म छेनी बारंबार, प्रेम केरो कविकार। आहा। अन सण भडा रे। लार देखो आंग चालो, मनेम रे दो धीरा। जन्म छेनी बारंबार, प्रेमदास केरो कविकार। सण भडा हो। लार देखो, मागे झाले, मागे झाले किती गेले कोटान कोटी, अन काय रडू एकासाठी, कतरा की लोक चले गे, पिढीन पिढी चले गे, राजा महाराजा चले गे, पागडीवाळ लोक चले गे। मेरे भाइयो, जन्म छेनी बारंबार, प्रेम केरो कविकार, मनेम रे दो धीर, धीर रखाडा आपण, धीर रखाडा का की, हा, जेन जन्म छ ओन मरण छ, जरूर छ, जरूर छ, मरण तो नक्कीच छ, मरेन जायज वळ छ, मेरे भाइयो, परंतु कीर्ती रूपेती मनक्या जिवंत रच, जिवंत। जिवंत रच, जिवंत। करतानी साधु संत के लागे कोनी रे, ये कीर्ती रे सर आचो कार्य करणू लागच, आचो कर्म करणू। कर्म करणू लागच, कर्म करणू। जन्मा जन्म मरण छ निश्चित, पृथ्वीवर घडामोडी चालूच। करतानी माऊली के लागे, सांभळ जरा पामणो रे। जाणू छ। आणू जो आय छ ओन मरण जरूर छ। मेरे भाइयो, ई राडगाडा चालेज वाळो छ, चालेज वाळो छ। करतानी साधु संत के लागे, रंगी बिरंगी कपड़ा पेरो, मोर भला मनेरी। जाणो कोनी शक्ति जीवेरी, किदो ठिकाणो धानेरी। देती नाच कुदाड़ो रे। रंगी बेरंगी कपड़ा पेरो, मौज मजा मनेरी। मेरे भाइयो, करतानी साधु संत के लागे कि प्रेमदास बापू के लागो कि इतिहासेर पुराव देरो छ, लारेर पुराव देरो छ, मनेर जे मन छ, मन छ, मौज मजा करो, परंतु खरे भूमिका सामू, खरे विचारे सामू, है ध्यान दिनो कोनी। करतानी के लागो, एक रुपया सोबत बांधा, वही सोडला वाटेता। वारे सारू लकड़ा गंजी, गंजी कमरदा खाटेता। एक रुपया सोबत बांध, वोई छोडल वाटे पर। येर इतिहास आज यार कोई केस कोनी छ, समजो का? महाराजेन एक कदाचित मालम। बाळ जन्मेन आवच। तो आपण वर गाडाचा, वर माय रुपया घालाचा कोनी? का? आणि मनक्या मरगो, तो बसार दाचा आणि कपाळेन रुपया लगा दाचा। चिटका दाचा कोनी? का ऊ काई कारण छ? वर माय रुपया घाल दिने, जारवणा ऊ रुपया कपाळेन लगा दिने। तो काई भानगड काई वत का घाले ऊ? कोनी काय? हा, महाराज आपणो शेषराव महाराज, काई भानगड काई छी नेमकाच? खरवाच खोट। हा, वर गाड दिने तर रुपया घालून वर माय ऐक करता, रुपया घालेशिवाय वर गाड आली। दाब दिने हो। आणि मनक्या चले गो तो कपाळेन लगा 10 रुपया। म्हणजे इतिहास छनी काईतरी येरलार। येरलार इतिहास छ, येरलार भानगड। बाकी सारी वाचेपेक्षा ई वात देखानी आपण, हाय बी वाचेन चावच भजन करीन, हाय बी कळेन चावच। काई खोट वात छ? करेन जावच काई भानगड छी, ओर माई रुपया जाय, बेन रुपया लगाय लगाय, वाटे पूछी काढच ओर माई तुझी। वा रे वा। सांभळ जरा बा मारो रे। वा रे वा। रपिया काई कच? लगा दिने भा कपाळे लार। परंतु एक हो, रपिया कच सांभळ बंदा। रपिया, रपिया के लागो, रपिया कच सांभळ बंदा, स्वार्थ छेनी मन कोडीरो। काई कोण स्वार्थ छ? काई छेनी, कोडीरो सुद्धा स्वार्थ छेनी। आचो भला पाप पुण्य लेणु देणु तार कुडीरो। तार कुडी जे छ, ऊ छ, ऊ तो बळ जावायचं, परंतु ये रपिया लेणु देणु करता चिटका दिने वरला। लेणु देणु तारेच कन छ, तारेच कन छ, तारो तोन भोगणु, आचो करीस तो आचो, भला करीस तो भला, भला करीस तो आचो करीस तो आचो नाम, आचो करीस तो। करता माऊली के लागे, खाटे परती वठाय जाना प्रेम समायो सगळे। ज्ञानी ज्ञानी विचार कर लो, अर्थ प्रेमेरे बोले मा। करण देवा भजन रे। करतानी मेरे भाइयो, की खरोखराची हसाब छ, ही हसाब छ, आणि हसाबेरो लेख मेरे भाइयो, की शेवटी या सात दन वेगे, 7 दन वेगे आणि 13वे दन पुण्य वच, अन्नदान वच, 12 दन अभी आते ती आंग 12वे, 13वे दन तरी भगवानेरो नामस्मरण छ, देवेरो चिंतन छ। आणि चिंतनेरो जे पुण्य वच, ये चिंतनेरो जे फळ छ, हे सारी कर्म लखावच, लखावच याडी। 13 दन तरी लखावच, अन्नदाने तरी लखावच। आणि पछ 14वे दन शेषराव महाराज वोन जागा मळच आंगेर। जागा म्हणजे जन्म, कुणसो जन्म देर छ, कुणसो देह देर छ। तो केपरती मळच वोन, ओर पाप पुण्येर हिशोबेती। 13 दन वरोसे जे, तम जे चलामेले छी उचालेर भागेन, घणा आछो वाच, घणा आछो वाच, आछो वाच। 13 दन भगवानेर नामेती चिंतन छ, सारी जीवनेर माई काई किदो जीवात्मा, से जीवात्मा सारी जीवनेम काई किदो वोरो हिशोब, आणि ये 13 दनेरो हिशोब, 14वे दन वच सारी जिंदगीरो हिशोब। आणि पछ वो जीवेन आंगेरो देह मळच, कुणसो जन्म मळच, काई छ, उ देवराव पटल्यार हातेर माई छ, देवराव पटल्यार हातेर माई। मेरे भाइयों, भगवानेन प्रार्थना ऊच करा, प्रभु, हात जोडा रे, हात जोडा, हात जोडा, हात जोडा रे। हात जोडा रे, हात भगवानेर नामेर गजर छ, करताणी प्रभुर नामेरो भजन छ, करताणी ओर नामेरो वाजा गाजा छ, आणि ये दुखेर माई सामिल वेताणी प्रभु परमात्मा तार नामेरो गजर वेरो छ, गजर। यो लेखा जोखा वेवाळो छ, लेखा जोखा। हमेन मेलो जन्मेना। सोपा कोनी मळो जन्म। पाप आणि पुण्य करतानी जन्म मळच, पाप आणि पुण्य दोई बरोबरच लागच, बरोबरच लागच। जना मानवेरो जन्म मळच, मनक्यारो जन्म। करतानी मेरे भाइयो, शेवट भरागो दन, दन भरागे, दन भरागे, मरण आवगो, मेरे भाइयो। सेन छोडतानी चलेगो, आपणे मुंडांग चलेगो, आपणे मुंडांग जीवात्मा। शरीर हानू राहणू देगो, शरीर हानू राहणू। काई लेगो? शरीर डोळा जागेर जाग, डोळा जागेर। शरीर कान जागेर जाग, कान जागेर, कान जागेर जाग, डोळा जागेर जाग, नाक जागेर जाग, हात पग सारी सारी शरीर जागेर जाग। पण लेगो काई नेमकाच? चलेगो काई ओर मायरो? मेरे भाइयो, चैतन्य शक्ती चलेगी। शेषराव महाराज। ओर माई जे काई छ लेगो, चैतन्य शक्ती। आणि न दकायवाळ वस्तू छ। शेरे मुंडांग लेगो कोनी। शेरे मुंडांग आपणे गोरे पर्यावर मुंडी रच। आणि आपणे मुंडांग छ लेगो। आपणे का कोनी दकाय? आपण आडाय का कोनी होना? आडाय सरीक बात छेनी। पण आडाय कोनी, आडा तू जायनी, चैतन्य शक्ती छ, ऊ दखायनी, दखाय सरीक वस्तू छेनी। हा, दक्षिणेरो राजा यमराज, करासिक आ जाय ओर दूत मेलतानी, करासिक झल्ले जाय, पंछी झपट मारतानी जसो झल्ले जावच, वसो झपट मारतानी, शेरे मुंडांग जीवात्मान झल्लेगो, शेर मुंडांग जीवात्मान। आणि करतानी झल्लेगो, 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 ओर माई चैतन्य शक्ती चलेगी, जना पछ आपणेन कळच की देह चल, ई देह निस्ता ठालो पालो रेगो। ठालो पालो देह रेगो, ठालो पालो देह। मट्टी का पुतला मट्टी में मिल जाए, फिर नजर नहीं आए, नजर नहीं। मट्टीरो पुतळा छ, धुळेरो पुतळा छ मेरे भाईयो, धुळे सरीको पुतळा छ, आणि धुळेर माई जायवाळो छ, करतानी पण कीर्ती रूपेती ई पुतळा शेवटी जिवंत रेवाळो छ, जिवंत रे वाळो छ। अगने संदर्भ माई प्रेमदास कन्नू चव्हाण येनूर सामती हमारे मंडळीने 51 रुपया सप्रेम भेट, सखाराम रामजी पवार येनूर सामती 51 रुपया सप्रेम भेट, भानुदास गेमा चव्हाण ये बंधू सामती 21 रुपया सप्रेम भेट, छगन गोवर्धन राठोड येनूर सामती 21 रुपया सप्रेम भेट, प्रेमदास सुखदेव चव्हाण येनूर सामती 11 रुपया सप्रेम भेट, देवीदास गेमा चव्हाण येनूर सामती सुद्धा हमारे मंडळीना 51 रुपया सप्रेम भेट, ताराचंद बाबू चव्हाण येनूर सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद छ, धन्यवाद छ। पारूबाई सखाराम पवार याडीर मोठ बेटी येनूर सामती हमारे मंडळीना 51 रुपया सप्रेम भेट, सारूबाई आसाराम चव्हाण याडीर बेटी येनूर सामती 51 रुपया सप्रेम भेट, तारूबाई प्रेमदास चव्हाण याडीर बेटी येनूर सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट आणि निर्मला राजू चव्हाण ही हमार छोरी येनूर सामती हमारे मंडळीना 21 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। करता साधू संत के लागे कोनी रे, ये हमारो जीवन छ, हमारो जीवन छ। हा, लार काईतरी रेई चाय, लार शिल्लक रेई चाय। काई रेवाळो छ लार? लार काई रेवाळो छ? नाम रेवाळो छ। आछो आणि बला रेवाळो छ, आछो आणि बला रे। आछो आणि बला रेवाळो, आछो आणि बला रे। वात खर छ, परंतु चलेगा, चले पण रोवे केर सारू? आपण जे रोवाचा, केर सारू रोवाचा, माऊली के लागे, अरे जे छ वोर वास्तव्य वेतो तो, वोर अस्तित्व वेतो तो, हा अस्तित्व छोडतानी चलेगो, वोर सारू आपण रोवाचा, वोर सारू आपण। केरे सारू रे रे छो, मारो मारो केरे छो, केरे सारू रे रे छो, मारो मारो केरे छो। वा रे वा। वा, वा, वा। हा, हा। संत के लागे मेरे भाइयो, हा, आपण याडी ओर याडीर पेटेम वेती ती, म्हणजे आपणे नानीर पेटेम वेती ती। आपणो बाप आपणे दादीर पेटेम वेतो तो, जना तू कत वेतो तो? आपणो पतो वेतो काई? कोनी। पण आपणी याडी नानीर पेटेम वेती ती आणि बाप दादीर पेटेम वेतो तो, बस तू कत वेतो तो ओ टेमेन? बापू केतो तो नेहमी करता, आपणो कत वेतो तो, आपण कत काई छ काई ताळान मेळ। म्हणजे आपण कत वेते ते, निरंजनी माझा रहिवास। काई के लागे, वत रहिवास के लागे मारावळो, निरंजनेर माई। निरंजनेर माई रहिवास आपणो। करतानी माऊली के लागे, भाईयो, केरे सारू रो रे छो मारो। वा रे वा। अरे वा। देवा पुण्य भाग्य तारो जन्म घडो अविनाश। प्रभु परमात्मा कृपा कीदो मेरे भाइयो। आकार मळो, आकार मळो, आकार देताणी पृथ्वी प्रिया छोड दिनो। याडी आणि बापेरे माध्यमे माईती आपणेन जन्म दे दिनो। नरक बंदीवास वेते ते, हेवा लारेरो पुण्य वेतो तो बहुत सुकृताची जोडी। हा, करताय साधू संत केरे मेरे भाइयो, जन्म जन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली। जन्म जन्मेरो पुण्य छ, जन्म जन्मेरो, कतरा जन्मेरो, केतू कोनी आलो, केतू कोनी आलो आपणेन, करताणी अनंत जन्मेरो पुण्य छ। अनंत म्हणजे वर गणितच वेनी, आकारच वेनी, हिशोबच वेनी, वतरा अनंत जन्मेरो पुण्य छ। करताणी सेती श्रेष्ठ असो मनक्यारो जन्म मळो, मनक्यारो जन्म। पाच देवेरी कृपा हुई। वा, वा, वा। वा भाई वा। तेज वायु आकाश, प्रत्येक भजन करीन पारचे पाच तत्व छ। अन पाच तत्व मेरे भाइयो, ये पाच तत्वेरो पिंड बणा नाको, त्रिवेणी सप्त सागर बणायो अमृत कुंड। त्रिवेणी देखो, उंड वाच, उंड वाच, न कळे सरीक छ, परंतु भगवानेर कृपा वेगी, देवेर कृपा। शेवटेन केलागो, कोण बेटा, कोण बेटी, कोण माया देवे, प्रेम जाणो, प्रवचता फेरा। वा भाई वा। वा, वा। माया जोडो प्रेम रखाडो प्रवासी स्वार्थेरा। करताय मेरे भाइयो, माया, माया, माया जोडो, प्रेम जोडो, प्रेम सेती मोठ वाच, प्रेम सेती मोठ वाच, प्रेमेरी व्याख्या केलागो संत, प्रेम, प्रेम क्या कहते हैं जा जमुना के तीर, एक गवलन की प्रेम में बह गए कोटि कबीर, बह गए कोटि। प्रेम छ केलागो, प्रेम जीवना, एक गवलन प्रेम माई कृष्ण भगवान केलागो, मासे हजारों हजारों कबीर केलागो, हजारों कबीर चले गे। वेवताणी चले गे। ओर नाम छ प्रेम, ओर नाम छ जिव्हाळा, ओर नाम छ। परंतु मेरे भाइयों, की संत महात्मा केरे छ अतराज कोनी, प्रारब्ध तो केनी छोडेनी, करणार तुझी प्रेमदास कवी भजन केरो मर्जी पांडुरंगेरा। वा, वा। प्रारब्ध केनी छोडेनी, प्रारब्ध केनी छोडेनी। देखो प्रारब्ध। रावण केलागो एकदा, रावण, सारी 33 कोटी देव मारे ताबेर माई छ, पण मरण मन छ काई महाराज? रावण केलागो मन मरण छेनी केलागो। 33 कोटी देव मार ताबेर माई। हवा जाग धाडेन, अंगार चुलो सळगायेन, पाणी जर के दिनो तो बिलकुल पड जायेन, म्हणजे सारी देव ओर ताबेर माई। पण मन मार्यावाळो कोण छ केलागो? मन मार्यावाळो कोण छ? हनु अहंकार निर्माण होगा, अहंकार निर्माण। सटवी हातपग दाबरी ती रावण, सटवी हातपग दाबरी ती, वतरा माई थोडसे गुंगी लागी, पण एक बाळारो जन्म नगरीर माई, बाळारो जन्म वेगो, बाळारो जन्म नगरीर माई। वतरा माई सटवी जकोण हातपग दाबेर छोड दिनी न बाळारो कर्म लखेन चलेगी, कर्म लखेन। कर्म लखतानी होटो आई, आणि उजी डबल हातपग दाबेन लागी, वतराम रावणेर नींद जागी, रावणेर नींद। सटवीन पूछे रावण की तू कत गी ती? तो केलागो म कर्म लखेन। केरो कर्म लखी? तो केलागो बाळार कर्म लखी छू केलागो। पण मारो कोण? मज लखी मेलू छू केलागो। तारी अरकळा मार कन छ केलागो ई कर्म लखीवाळा। एक बात के बेन केलागो, मार मरण केर हातेर माई छ? हो तारी केलागो, आई भानगड केलागो, मार लाग केलागो, लचांड आय केलागो। मार मरण क? जणू केलागो, देख केलागो रावण, सेवा पुसारी के दियो केलागो। पण हाये वातेर नार मत लाग केलागो तू। हाई पूछच मत मन। मरण केर हातेर माई छ करतानी। हाई पूछ मत, खूब खूब काई मनायो, खूब मनायो, खूब मनायो ना। परंतु रावण मानो कोनी, रावण मानो। रावण मानो, देख केलागो, नजर किस तो केलागो, तार मुंडी छाट नाकूं छू। अब मरेपेक्षा, ये राते मरेपेक्षा एन के दू सुजनी केलागो। ठीक, चला, काई हरकत छेनी। सवार परभाती आंघोळी करतानी आजो, एक लोटा पाणी आणि गंध, गंध म्हणजे आपणो कुंकू, हाई लेतानी केलागो तार महालेर माई आजो, म परभाती आंघोळी करतानी महालेर माई आवजो, महालेर माई। मार मरण केर हातेर माई छ हाई आनंदेर वात ओर सारू रावणेन। मन कोण मार्यावाळो छ केलागो, अहंकार नी, मन कोण मार्यावाळो छ, आणि मन केवाळ छ केलागो सटवी, आता नींदच कोनी आई रातभर। दुसरे दा परभाती लगे आंघोळी पाणी करतानी महालेर माई आतानी बेसगो, वतराम सटवी आवगी, हा, तो केलागो आतानी बेसगी ओर मुनाग लाय पाणी, हा, कुंकू लायो, ठीक छ, हा, मेल दिनो को पाणी ले ली, हातेर माई कुंकू घोळ लीदी, अंगाडी ओरे कपाळेन लगाई, पछ रावणेर कपाळेन लगाई, रावणेर कपाळेन। मत मान भळा केलागो, अब तरी केरी छू केलागो, मान जो, हा, केरी छू को, केरी छू, केरी छू म्हणजे काय, तो केणोच लागत, केणोच। देख रावण, पृथ्वी तले परिया अजय नामेरो राजा छ, अजय नामेरो। अजय नामेरो राजार पोटी दशरथ राजा जन्मेन आलो छ, दशरथ राजा जन्मेन। दशरथ राजार पोटी राम जन्मेन आलो छ, राम जन्मेन। आणि रामेर हातेम तार मोत छ, रामेर हातेम तार। सुत्ता केलागो। तिसरे पिढीर माई आयेवाळो जन्मेन आयेर रेगो छ केलागो। अजय राजा जन्मेन छ, ओरे पोटी दशरथ बी कोनी आयच जन्मेन। दशरथ जन्मेन आलो छ, ओरे पोटी राम आयेवाळो छ, ओर हाते मार मरण छ। एक वात कीदो तो जम कोनी, ओर मनेनच पूछ रो। जर अजय राजानच खतम करनाको, तो दशरथ किमेती जन्मेन आये? आणि दशरथ जर जन्मेन ना आयो, तो बस राम कुकरन जन्मेन? आणि राम जर जन्मेन ना आयो, तो मार मोत कुकरन वे? मन कुण मारे? परंतु सटवीरो लेख र, सटवीरो लेख र, काई हरकत छेनी। रावण दुसरे दन ती लगे युद्ध करेन तयार, अजय राजा ती युद्ध करेन तयार, युद्ध पुकार नाको, अजय राजा सुद्धा तयार होगो, परंतु पूछो मन तू का लढाई माररो छी मारती, काई कारण तो का? म्हणजे सत्ययुगेर राजा रे, त्रेता युगेरो विषय र ऊ, आणि मन कतो सरी केलागो तू काई भानगड छ, लढाई काम कोनी कोनी केलागो, तारती युद्ध करेच, तारती युद्ध। खूब काई युद्ध किदे, खूब युद्ध किदे, एवढे सैनिक मरगे, एवढे सैनिक मरगे, आणि शेवटी नसाब को ब्रह्मदेवे कन, ब्रह्मदेवे कन नसाब चले गो न वत जातानी बेसगे, ब्रह्म केलागो, तम किमाय केलागो दोई, विद्वान लोक छो केलागो, किमाय तम? तो केलागो, हमारे एक नसाब कर दे केलागो, तो काई काम छेनी, दाम छेनी, कारण छेनी, काई छेनी, आणि रावण मारती युद्ध करो छ, रावण मारती युद्ध। रावणेन पूछरो बचू, तू काय युद्ध करो छी? तो केलागो मालक, जगेरो मालक, केलागो मन हाय नानू मालम पडो, सटवी मन हाय नानू केलाग, ओर सारू म युद्ध करो छू केलागो। परंतु एकदा सटवी लखनाकी केलागो, ब्रह्मदेव निकाल दे दिनो ना। काई केलागो? सटवीरो लेख जे छ, मारो केणुन सटवीरो लेख, ई एकदा लखनाके, टाळेती टळेवाळो। टाळेती टळेवाळो छेनी, टाळेती टळेवाळो। कर्म कोण लखच? ब्रह्मदेव कच। ध्यान काढा। ब्रह्मदेव कच आणि सटवी लखच। ब्रह्मदेव कच आणि सटवी लखरो ये हातेर माई छ, पण कच केवाळो दुसरोच। ब्रह्मदेव कच आणि सटवी लखच। हाव, एकदा मार हातेरो लेख लखनाकी, म एकदा के दिनो, ओर माई काई फरक पडेवाळो छेनी, काई फरक पडेवाळो। ये भजने संदर्भेर माई संजय भानुदास चव्हाण, ये हमारे मंडळी 21 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। वसो तमारो हमारो सारी कर्म लखना को प्रभु परमात्मा। आणि शेवटी एक दन से सारे छोडतानी जागेर, छोडतानी जायज वाचा, जायज। नानकीस झुपडी।